अरे सब जानता के मिस्टर कहले अच्छा ठीक बा फिर से बात करते अरे हाथों में गिर गए बाबूजी। अच्छा ज्यादा कोनो बात दी हम फोन दी चलो ठीक है का सटवा दी ना कुर्ता धो दी अरे छोड़ दो अभी के अंदर नहीं के साहब बा ये भगवान भाई एक बज गइल अभी ले कोनो काम धाम ना कोई नहीं हमरो आंख लाग गई हटाई एकरा के आंखों के निकाली चूल्हा वाला। अरे हाय देख लो ई का करते रु हाथे से राख निकालल जाला हाथ गंदा हो जी सब खराब हो जाई। अरे बाबूजी तो फिर कैसे अरे कैसे निकाली कुछ चमकी है हाथ में चमकी बेकार पड़ल बा ऐसे चमकी हाथ में चमकी लगा के देखो हम निकालते बाबूजी आ देखा ना चमकिया हाथों में छोड़ जाइए दादा। गौरव कहां बा ना ये बाबूजी गौरव बाटे हां दिनो ही खे हमारा लगा गौरव बाटे यही से हां और देखी तो हाथ में से उड़ जाता। एक मिनट बाबूजी हम लकड़िया से निकाल दी का लकड़ी से निकाल लो हाथ ना लगावे के हाथ गंदा की लगा जरूरत बा गोइल का हरा नहीं होगा ना हम ऐसे ही द्वार पर रही। अच्छा खाना ना खाए हां मन ना लागत रहे तब चले नहीं घरे। हां बाबूजी ठीक कोई नहीं हमरो नहीं खे मन लागत। अरे अते कहां ले रे नहीं बू आयो बेट देख लो भाग गइल ओका के लेके जाई आगो आज की कहली चाय बनाई बुका चाय। हां चाय बनाओ कि हम गैस पे बना दें कि चूल्हा पे बना दें कुछ भी बनाओ चाय पी ले जाओ गैस हम के दुआ दी बोलो ही बजाओ वही ही नहीं खान चाय पी ले जाओ। ठीक है बाबूजी रे चली बैठे हम लोग चाय बना के क्या होता अरे महाराज का कहतनी इलेक्शन के अरे जोगी जी जीतस चाहे अखिलेश जी जीतस वो से हमनी के जनता के का फर्क पड़ेगा महाराज लेके। अब देखी न्यूज तो घुमा फिरा के डर फसैबे न करी। अरे सब जनता के मिस्टर कहले अच्छा ठीक बा फिर से बात करते अरे हाथों में गिर गए बाबूजी। अच्छा ज्यादा कोनो बात दी हम फोन दी चलो ठीक है का सटवा दी ना कुर्ता धो दी अरे छोड़ दो अभी के अंदर नहीं के साहब बा हमें का रखले बानी बाबूजी पैसा से नहीं खे क्यों नहीं के भाई पैसा 500 रुपया देती हमरा के हम जाती कुछ कीने बाजारे आ तो पैसा हमरा बैग में बाली हम 500 ले लो ठीक है बाबूजी चाय तो हम गिरा दनी हम दोसर लेके आवत हन से का करते बनिया कुछ ना दीदी अरे वो कहां बनी इस तरह से कुछ काम रखत आई नहीं हो। अच्छा तू लोग बतियाओ लोग तनी हम देखते। हां ठीक बा बैठी ना दीदी बैठी ना बैठी महाराज रहू तो एगो आवे नहीं तो रहू बुझल माछी कटले बिया भागल जानी बैठी जा मन ना लागत रह तो सोचनी तनी से चीनी ले लेत ना खतरा से। अच्छा तो इहे नु जानी कि बिना काम के कैसे हमरा घरे आ गई नी चीनी लेवे पता होई नी ऐसे मारे गोतनी के हालचाल पूछे ना आवे नी ऐसा बात नहीं के हो लेकिन अब टाइम देखते बाल बाल बच्चा सन के स्कूल भेज के। हां बात तो सही कहत नहीं जानता नी अकेले हमरो मन ना लागेला और रउआ बानी तो अइबे ना करे नी आ जाइल जाला कबो एगो पत्तर को बाड़ी लखला खेत में चाची के पत्तोहिया बानी उहो जब रोड से जानी तब एक बार बतिया लेनी ना तो उहो ना आए जानते बारू कि घर में सब कोई के घर या के एकरा घरे पे जाता है हां हम तो बानी कि अपना काम से लोग के समाज से बाबूजी घर में दिन में रहे नहीं तो वहां का छोड़ के जाए के मन ना करेला घरवा से यही से हम कहीं ना जानी। अरे तोरी भाई टाइम निकाल के वही हो जब बैठ वो सारा गांव भर के मेहरा जब बैठे ना बाबूजी के निमन नानू लगी अकेले घर में रहे नहीं तो खराब लागला। अच्छा वो सब छोड़ी हम कौन दुख सुख बतिया छोड़ी रुआ चाय पी ली बड़ा निमन से भाई पहले बानी चाय बनौले बानी हम चाय के छोड़ मगर चीनी दे दे तू तनी सा चाय पी ली और रुआ त जानत रु कि हमरा के चीनी दे कि चीनी में रोटी फुला के खाई ऐसा ना लगे के बात एक कप चाय पी मेरे लेट ना लागी पहले पी ली ओकरा बाद चीनी लेकर हुआ जाए। बाबूजी के होनी लगा के रख ले बानी हां कुकुरा घुस नु जाला घुस के खून देला घर है यही से। बाबूजी उठी खा ली बाप रे अब सुतला के आगु तो बुझातो नहीं कि खाए के बाकी नहीं खाए के अरे वो चाहत नहीं मार खिलावे के बाबूजी हाय का हटे। अरे छोड़ दो पान ना मिलला तो बाबूजी बहुत गलत बात बाटे छोड़ दो भाई दो मतलब ये सब रुआ करम जी तार के उआन तो हम का जवाब दे बहुत गंदा चीज हो लइका दे देला हम फेंक दे ना हदी हम फेंक दी हम तो कुछ दे दो अभी जाके नाली में फेंक दो। हां पता हो तो होई से बेदादा बीमारी मारी तो हमरा तो जाने निकल हम तो मरिए जा रो पॉकेटियो में रख ले हमरा के कुछ नहीं के। हां तो अब रहुआ के
एकदम चेक करत रहे के बाटे रोकी रउआ का करता कि हम रउआ फेरा में रहे दिन रात के के रहे कर ना खइलम पान खा लीला कभी कभी ना मिलल तो हम ले लेनी ई सब गलत बात बाटे हम खाना लेके आवत नहीं ले आओ तनी नु तो वहां से कहत नहीं कि देखी बाबूजी के कोमल लत धइल बटे रोकी शिकायत करम रउआ बेटा से अरे बेटा हमार थोड़े तार शिकायत मान जे हैं ना तो ई गलत बात बा बाबूजी हम तो देखी जाता नहीं फेंक के बिना मतलब के सब करत रहली हम पान छोड़ा के कुछ खोबे न करला सर सचमुच भगवान जो भी कर ले बहुत अच्छा कर ले उनका खिला के बाद हमार तो जिंदगी एकदम बेकार हो गई लेकिन भगवान तू हमरा के पतो के बदला में बेटी लौटैबा तारा के बहुत बहुत धन्यवाद बा प्रभु बहुत ध्यान देली हमरा के ना रहती तो शायद हम ना जी पाते आई खा के खा ली बाबूजी आओ तनी चप्पल हमार अच्छा वही छोड़ देले आओ होनी का करतन बाबूजी दिन भर खाली मोबाइल पे भगवान हाय मोबाइल पे ले रखी तो एगो हमार बाकी मने नहीं खे लागत और वो दिन भर मोबाइल पे भीड़ रहता नहीं ओहो लाइनियो कट गई तो तारा खातिर समोसा ले दी ना हम समोसा ना खाना अच्छा तो का खइबो बोलो अपना मन पसंद से रुआ बताई इतना दिन से रुआ हम लगे बानी अच्छा हम रुआ लगे बानी रुआ हमार पसंद तो पता हुई तो बताई कि हमरा का पसंद हम अपना पसंद से तारा खातिर गुलाब जामुन ले आओ तनी गुलाब जामुन ना खाएम मीठ अरे तो फोकचा खइबू हां तो हम फट से गनी अटक से आएगी, ठीक बा ठीक बा। ओके। अरे रुआ बड़ा दिन के बाद का करता नहीं जा ना अपना बाबूजी से बताओ तनी अब बड़ा दिन के बाद रुआ हमरा घरे नहीं क्या बात बा हाँ वो ऐसे ही नहीं है ताकि देखेला हमरा के देखेला हाँ चली आ गई तो कम से कम चली वैसे भी रुआ से बहुत जरूरी काम रहला परसों रुआ शिव जी के अथी मंदिर में जात रहे ना पूजा करे हाँ। तो जौन रुआ साड़ी देखले बड़ी बड़ा अच्छा लागल बाटे कहाँ से ले बनी ओकरा बारे में बताई हम अपना बाबूजी के भेज के उहे साड़ी मंगाए देख रहे तार बाबूजी बड़ा तरह के माना तारेन हो हाँ ई तो बात बा बड़ा छवा के बात करत रहलू हो ना हमार ससुर नु ये दुनिया के सबसे अच्छा ससुर हैं भगवान के पूजा पाठ तो ना कहनी लेकिन घर संसार ससुर दुल्हा ऐसा मिलल नु जेकर सातों जन्म में ना सोचले रहनी तोहरे के एगो माने लगी तारा बड़की दीदियों के मानेलन बड़की दीदी ये थोड़ा ही रहेली वो तो बाहर रहेली नु हमार बाबूजी सबके माने ऐसा बात नहीं के तनी उहे बड़की दीदी हाला करेली तो बाबूजी थोड़ा सा खिसियाई रहनी बाकी अरे का बतिया चली आए हेलो जी गड़वाए तनी हाँ खुश रह काल समझो ठीक बानी रोबा कैसे बानी ठीक बा का होता हो खाए उदास पड़ो काहे उदास बाड़ू रोबा बुझाला ना का बुझना बुझाला देखी जी बड़की दीदी बानी तो बाहरे रहनी हम अकेले घर में बहुत परेशान रहनी कितना के टीवी से मोबाइल से मन बहलाई और रउआ लगे फोन करा तो दिन में बानी दिन बटे ने फिर से थी का कहला काम करा तानी राती के बतिया 9 गो नौटंकी रुआ बतिया अरे पागल तो बाबूजी बारे ना बाबूजी तरह के कमी कर कोनो चीज के बाबूजी बानी यही से तो हई साल भर गुजर गई ना तो रुआ पता बटे हम तो पगला के घर में मर जैती अच्छा चलो टेंशन मत ला कब बस होता नहीं 10 दिन में टिकट हो चुकल बाटे 10 दिन अरे रउआ तो कहले रहनी कि 8 तारीख ले आ जाए और 8 तारीख आवे में आज से 2 दिन बाकी बा कतना वो झूठ अरे बोले सुन ना ऐसे ओवर झूठ बोल रहे हैं ताकि तनी तू कुछ दिन रह जा तार मन लग जाए असरे में अच्छा जब हम झूठ बोले लगा नु तो बहुत रुपया महंगा पड़ चल बाबूजी से बात करो तनी जल्दी से तो हम रखा तनी काम बाटे हमारा जल्दी तनी बात करो बाबूजी से बाबूजी खेता पे गइल बानी अरे बेटा बात करो जल्दी बात जा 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 झूठ बोलता तू चल दा जल्दी अच्छा ठीक है हम जाता नहीं दा जल्दी दा बाबूजी वो तो फोन पे ले बानी हाँ हां ली बतिया ली हाँ रंजीत हाँ बाबूजी प्रणाम खुश रहो बेटा का समाचार बा बस बढ़िया बाबूजी तू हमनी की चिंता बिल्कुल मत करी हा तू मन लगा के काम कर हमनी के बिल्कुल ठीक से बनी जा चलो तू तार तबियत पानी ठीक रहता ना हाँ हाँ ठीक बा हाँ वो ठीक रहती है ना
हाँ वो ठीक बड़ी एकदम फिट बड़ी। चलो बहुत बढ़िया बाबूजी, अपन ख्याल रखे, दवाई समय से खाते रहिए, ठीक बा? हाँ ठीक है, प्रणाम। काटा तनी। हाँ बाबूजी प्रणाम। क्या कहत रहनी है? ठीक बड़ा नु। हाँ देखिए 8 तारीख के कह के आप कहत 10 दिन बाद आए। अच्छा तो बढ़िया काम मिल गई बा उनकरा, मन लगइए तो उनकर सपना पूरा हो जाए। हाँ बाबूजी अच्छा चलिए ठीक बा रुआ रही और हम जाते हैं घर में के काम देते। हाँ जा ठीक है बाबूजी। भगवान नजर मत लगावस हमरा परिवार पर। थैंक यू भगवान। बाप रे बाप, कैसन आजकल के पतो आवत तारी सन कि ससुरे पर मार भसा जा तारी सन। जब बियाह करे के ससुरे से तो ससुरे पर रहेला। एगो ई बा कैसे मेहरारू के छोड़ के बाहर रहेला रे। आई बूढ़ावा के बताव पतो के किंग रखले बाटे। की रखल बा हो? कहाँ के कुछ रखले बा? का रखल बा? का कबेला बोलत रहू? अब कुछ नहीं कहता। बताओ ना भौजी हमरा अरे के। क्या बताई तनी मुनी बता दो। का इस फेर में रहने रुआ? तो का करी? अरे तू मेरा- भौजाई बड़ू तो तारा से ना बोली तो के कर लो। बताओ ना की रखल बा? बगी के से कदम तर रुआ। ना तहार बात हम केहुले कहिला। कतना हंसी मजाक कइलू हम केहुले कहले बनी। बाक रुआ हंसी मजाक के बात छोड़ी, हमारा अपन दिमाग ऊपर से सोनका तो माथा पर नाचता बुझाता है कि हम पेट में जगह पानी ना पचल होती है। का हो गइल?